ये हमर सगई के वीडियो हरे संगवारी हो। अउ हमर सगई कइसे होइस, आप मन ला देखे ल मिलही। तो हमर वीडियो ला पूरा बिना स्किप करे लास्ट तक जरूर देखू। हमर मन के नाम लिखाए हेवय। अउ सगाई में मतलब निकले से पहिली पूजा पाठ करथे, तो मोर पति पूजा पाठ करत भगवान के, अउ माँ बाबूजी ह टीका लगात हे मोर पति के में। सगाई से निकले से पहिली ना संगवारी हो, फोटो शूट होए रिहिस हे, तो सबो झन फोटो खिंचवात हे। हरे बाबूजी, माँ, अउ एमन हरे बच्चा पार्टी, रूही, मीठी अउ भांचा मन, अउ एमन हरे जेठ जेठानी। एमन पूरा जेठ जेठानी, पूरा फैमिली। अउ जो लाल शर्ट पहिने हे, वो हरे मोर देवर। अउ ए हरे रूही, मीठी मन ह लड्डू बोहो के निकलत हेवय घर से। अब माँ ह हाथ पकड़ के मोर पति ल लेगत हेवय। गाड़ी भी तैयार हो चुके हे जाए बर, गाड़ी के भी पूजा करत हे। ए दे गाड़ी में बैठ गे। अब गाड़ी ह चल पड़िस हे। कहाँ जाके रुकही ए हा? खुर्सीपार। हाँ, अब खुर्सीपार पहुँच भी गे। रूही के पैर धुलावत हे। सबले पहिली रूही के पैर धुलाए हे, सबले छोटे हे ना। बारी बारी सबो झन के धुलाइस हे। अब सब अंदर जात हे। मौसा पूजा के तैयारी करत हे। अउ बाबू अउ मोर बड़े वाले बड़े पापा, अउ एमन पूरा सगाई के सामान हरे। अब समधी भेंट होवत हे संगवारी हो, एकदम जल्दी जल्दी करत हे। अउ ए हरे मंझला वाले बड़े पापा। अब मेहा बैठ चुके हों सगाई में, अब मोर सगाई होही। तोरे बस सगाई नहीं होय, मोरो होही। अच्छा, हाँ, तोला भुला गे रहेंव ना, तोरो होही। दुनों झन के सगाई होही, तभे त हमर सगाई कहिबो। मस्त तैयार वैयार होके बैठ चुके हों। कइसे दिखत हों संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। फुल मेकअप हो हे। कहाँ मेकअप हो हे? सिंपल से मेकअप हो हे। सिंपल लगत हे, इतना मेकअप होए रहिस, बाप रे। तो सगाई शादी में मेकअप नहीं करवाबो, कब करवाबो? सगाई में नहीं करवाबो त। ठीक है, करवाओ भाई। तहूँ तो एकदम फुल मेकअप करके आए हस। मैं कहाँ मेकअप करे हूँ? मैं कुछ नहीं, बस पाउडर लगाए रहा हूँ मैं तो। अच्छा, पाउडर क्रीम नहीं लगाए रहेस? नहीं, मैं वो सब नहीं लगाऊँ, ते जानथस ना। हाँ, सिंपल सादा, तभो ले भारी एकदम हैंडसम दिखत हस। दिखे वाला का बात है, हम तो है ही हैं। कौन बोल दिस? सब बोलते हैं। कौन बोलथे तोला? सब बोलथे। पूजा पाठ चलत हे, दे संगवारी हो, अब हमन पूजा करत हन दोनों झन। मोर पति पूजा करत हे, मैं ओकर हाथ ला धरे हों। बने करेस बता दे संगवारी मन ला, पता नहीं चलत रहिस, गोड़ ला धरे हे का, अइसे लगत रहिस ना। हाँ, गोड़ ला धर ले सोचत रहिस होही संगवारी मन। महाराज ह पूजा पाठ करत हे। करवात हे। महाराज पूजा पाठ करवात हम दोनों झन ला। सगाई करवावत हे, है ना। अउ जो बगल में बैठे हे नीला साड़ी वाले, वो मोर दीदी हरे, पूजा दीदी, आप मन तो जानते हव संगवारी हो। अउ पीछे में जो हे वो ह बुआ हरे, अउ जो साइड में हे मोर पति के जस्ट पीछे, ओला तो सब्बो झन जानत हे, मोर बहिनी योगिता हरे। अब ये दे अगरबत्ती ल कहाँ खोजत हस? अगरबत्ती जिहाँ खोजवावत महाराज, वहाँ खोजत हों। हाँ। तो ये दे सब पब्लिक मन, सबो झन मन देखत हे सगाई ला। अब्बड़ भीड़ रहिस संगवारी हो, कोच किच ले एकदम। हमरो परिवार तरफ के रहिस, इकरो परिवार तरफ के बहुत खचाखच रहिस हे, छत में होइस हे। छत में होइस हे, एकदम खचाखच भीड़ रहिस हे, पैर रखे के जगह नहीं रहिस हे। अब सगाई के अंगूठी दुनों झन के पूजा होवत, सगाई के अंगूठी के। भारी मुचुर मुचुर करत हस। अरे अभी नहीं कर, अभीच्चे करत रहे, अब नहीं करत हस। तो काबर नहीं करत? खुशी के पल रहिस हे, तो कैसे मुचुर मुचुर नहीं करबे? अब सगाई के रस्म स्टार्ट हो चुके हे हमर मन के, खड़े हो गे हन। अब कौन पहली मुंदरी पहिनाही? वो तो मैं पहिनाहूँ, वो दे। योगिता देवत हे। हाँ, योगी देत हे। देख, कतना फट से पहिना देव मैं तोला अंगूठी। मुंदरी, है ना, मुंदरी फट से पहिना देव तोला। मैं भी तो तोला पहिनाए हूँ फट से। खुशी के ये पल रहिस हे, बहुत अच्छा लगत रहिस हे। तभे मुचुर मुचुर करत हस। तो ये शुभ अवसर। महू हंसत हूँ। सब हंसत रहिस हे, ते मैं बस नहीं हंसत रहे, सब हंसत रहिस हे। माहौल जो बनाए रहे ना वहाँ जी। सब मोला अब्बड़ कहाय, लव मैरिज शादी हरे का कहिके, सगाई ल देख देख के। अच्छा, सगाई के बाद? हाँ, सगाई के बाद। त का कहस ते हा? नो हरे, कहाँ से लव मैरिज करूँ, कहाँ मैं तो। फेर माला पहिनात हों, देख तोला, कतना नौटंकी करे रहेस माला पहिनाए के समय। जब तक नौटंकी नहीं करबे, तब तक मजा कहाँ लाही? कैसे खड़े हो गए हस? मोर हाथ तको नहीं पहुँचत रहिस हे। तो अपन आसानी से झुकने वाला नहीं है ना। झुके लगिच, झुके हस ऐसे भी। हाँ, झुके हैं, लेकिन बाद में झुके हैं, थोड़ा नखरा करे बाद झुके हैं जी। भारी नखरा करथस। तो नखरा नहीं करबे तब मजा नहीं आए ना। हाँ। देखइया मन ला घलोक मजा नहीं आए। हाँ। एक, ये दे। तो का होथे, एखर से इंटरटेनमेंट हो जाथे। हाँ, इंटरटेनमेंट हो जाथे। पब्लिक ला क्या चाहिए? इंटरटेनमेंट। समझदार हो गया। कैसे समझदार? देखो, देखो संगवारी हो, कैसे मुंडी ला उठावत अपन। मैं झुकेगा तान देवत रहिस हे। मैं झुकेगा नहीं इतना आसानी से। मैं पहिनाए हूँ बिना तोर झुके। हाँ, तो ठीक है। कट गए वो वीडियो ह, लेकिन बिना झुके पहिनाए रहे हूँ। देख, ते मोला कतना आसानी से पहिना देस। तो तोला कोई उठाइस नहीं, तो वो हमर का गलती है? तोला भी उठाना रहिस कोई। और ये बुके। अभी एक अउ माला पहिनाबो। अच्छा। बुके ला भी नहीं देना है बोलत हे। अच्छा। हाँ। पहले माला पहिनाओ कहाथे। हाँ, अउ माला पहिनाओ कहाथे। ठीक। दू ठो माला। तो दू ठन माला पहिने त तोर गरू नहीं लगत रहिस हे? गरू लागत रहिस, निकाल दो तैसे लागत रहिस, लेकिन माला निकालना नहीं रहे ना। एक ठन निकाल दे रहे हैं, लेकिन एक ठन पहिने रहे हैं। अब हो गे हमर सगाई। अच्छा, अभी अउ बचे हे मेन। अच्छा, हाँ, मेन वाला फूल देवत हस, देख झुक गेस ना आँखी। हाँ। तो गुलाब फूल देवत हों मैं मनीषा ला। क्या मोमेंट रहिस ओ हा, बहुत अच्छा मोमेंट रहिस हे जब ते मोला गुलाब फूल दे रहे हस। जी बिल्कुल, अच्छा लगा हमको भी। ये अरे, अब बुके ल देवत हस, रोक दे रहिस ओतना टाइम, अब देवत हस। हाँ। एकरे सेती रोके रहिस, पहली गुलाब दे, ओखर बाद बुके देबे, इसीलिए। हाँ, हाँ। अब का करत हस? मिठाई खवाए बर मोला कैसे झुचकारत हस? ते यहू में तो फिर वैसने कोनो झुचकारही खवाए के समय? लालच दिखात हों ना तोला। तो वैसने कोनो लालच दिखाही झुचकार झुचकार के? मोला मजा आवत रहिस ना। तोला मोला झुचकारे में मजा आथे इसे भी, मोला परेशान करे में। ते तो आ नहीं करत हस, देख ना ठीक से। आ, आ करते हो त नहीं डालतेस ना, मैं जानत रहे हूँ ते इसने झुचकारत हस। अब एक कन बस खा हस। त ते हाँ इसने झुचकार के जानबूझ के मैं एक कन ही खाए। मैं देख कैसे एक घाम खा। रिंग सेरेमनी, सगाई रस्म। बढ़िया सजाए रहे हो, अच्छा सजे रहिस हे छत में वैसे। मोर बहन मन सजाए रहिस हे। अच्छा मेहनत करे रहिस हे सारी मन ह। हाँ, तो साली मन बने मेहनत करथे। मेहनती है ना। हाँ, केक आ गे संगवारी हो। केक घलो कटे रहिस हमर सगाई में संगवारी हो। अब आजकल तो अब केक सबके सगाई में लगभग कटथे ज्यादातर। तो हमरो सगाई में कटे रहिस हे। कई झन मन नहीं काटे, कई झन मन काटथे। हाँ। ये दे हमू मन ह अब केक काटत हन। केक काट के कोन ला खवाबे? तुही ला खवाहूँ पहली, अउ कोन ला खवाहूँ? हाँ, खवा रे दे। अब मैं तोला खवाहूँ। का कहत हस ओदे? मुँह ला ऐसे ही हिलावत हस। का का कहत रहे हस? छोटे से खवा कहत रहे हस का? ये दे, बड़े जन खवा देव तोला, है ना? ठीक तो है तो। मोर जेठानी मन ए साइड खड़े रहिस हे, मोर दीदी हरे। अब मीठी मोला केक खवाए लाइस हे। रूही खवाए ला हे केक। रूही अपन चाचा ल केक खवाथे। अब फोटोशूट स्टार्ट होवत हे यहाँ से। ये हमर दीदी जीजा हरे। भांचा हरे दू झन। अभी बताए हूँ दीदी जीजा करके, ये मौसी के बेटी हरे पिंकी, दीदी जीजा, पायल भांची। जानत हूँ पायल ला। ये हरे टीनू, ममा के बेटी, पायल, तनु, अनु, जीजा। गे रेहेन हमन एकर घर, याद हे मोला। सेल्फी लेवत पायल ह। हाँ। पिंकी ना? ये हरे हमर बड़े माँ, देवर बीजा वाले। माँ, मोर माँ हरे लाल साड़ी वाला, अउ ये मौसी। छोटे मामा अउ छोटे मामी। माँ। काला देखत रहे पीछू कोती? ओती वाला देखत रहे हँव। माँ ला तो बता दे, माँ हरे, बाबू माँ हरे ये करके। बाबू, ये तो जानत सब संगवारी मन ह माँ बाबू ला। हाँ। सबो कोई। ये हरे मोर देवर। भैया हरे, गणेश हरे, अउ जीजा ल तो जानते छो अपन, ये दीदी। पूरा फैमिली फोटो। अरुण घलोक हे, ये दे दीदी, भाभी, रूही, मीठी, भांचा मन सब झन हवे एमे। फैमिली फोटो हरे पूरा। हमन ह सगई गे हन तो ज्यादा दूर हमन ला जाए ल नहीं पड़िस हे, एकदम पास रहिस हे तो टाइम भी नहीं लगिस संगवारी हो। पास में मांगे का अच्छा फायदा रहिस हे। 5 मिनट के रास्ता, है नहीं? हाँ। 5-10 मिनट में पहुंच गेन का हमन? हाँ, पहुंच गे सबे। मोर फोन करे रहे, मैं पार्लर में रहे हूँ। अच्छा। हाँ। ये मन कोन हरे बता? ये मन हमर बुआ के नतनीन हरे। अरे हाँ। बुआ, फूफा, ये दे। हाँ। अहो बुआ हरे। हाँ। ये सवीना है। सवी तो अच्छा से दीदी जीजा और ये भैया भाभी ओकर लइका मन हरे मन। हाँ। देवर बीजा वाले। दीदी जीजा हरे रायपुर वाला, बिरगांव वाला एमन। और ये हमर ममा के बेटा भैया राजेन, ओकर बेटा हरे, और भाभी, और ये भतीजी अरुण। अरुण एकदम देख रेख करत हे। देख रेख में लगे रहिस हमर मौसी के बेटा अरुण ह। हाँ। सबके सहयोग रहिस हे अच्छा। और ये भांचा हरे मन ह, ये जीजा गिरहोला वाला जीजा हरे ह। और ये राजन सर और ये रोशनी, रोशनी। यूट्यूब वाला बेमेतरा के। यूट्यूब में मोर बोलवात रहिस हे, लेकिन मैं बोले नहीं हूँ। ये हमर संगवारी नरेश भाई। सब फोटो शूट करत हे मोबाइल मन में। मोर मोबाइल में फोटो खींचा सभी है। हाँ। ये दे बोलवात एला। ते का बोलत हस? ते जय जोहार बोलत हस का? जय जोहार बोलत रहे ना। हाँ। और ये दीदी जीजा हरे दाढ़ी वाला। दाढ़ी गांव के नाम है। हाँ, दाढ़ी गांव के नाम है। दाढ़ी में दूसरा दाढ़ी सोचे धर ले रहे हो। अउ ये सबो झन मन बैठे हैं। बैठ के देखत फोटो खिंचैला हमर मन के। ये हरे मोर फ्रेंड मन। ये जीजा, पायल, दीदी, पीहू और ये मन ह दीदी बुआ हरे, ये काकी हरे, हमर गांव के काकी, हमर गांव से भी आए रहिस हे कई झन मन। अउ हमर सगई ह तो भिलाई में ही होइस हे। ये ह देख सकत हो आप मन ह, हमर फूलदाई के बेटी हरे। और ये दीदी जीजा। ये हरे मोर मंझला वाले बड़े पापा अउ बड़ी मम्मी। अउ ये हरे मोर ममता दीदी। अउ ये हरे जिग्गी, जिग्गी ल जानत हो आप मन ह। अउ ये हरे मोर जीजा मन हरे, सबो जीजा हरे। देखो, सब जीजा मन हरे। अउ ये हरे मोर पापा अउ मम्मी। अउ ये दादी हरे बीच में जो खड़े रहिस तेन ह। अउ योगिता ल तो आप मन जानतेच हव। अउ ये हरे मोर भाई, निखिल नाम हरे मोर भाई के। मोर भाई छूट गे रहिस फैमिली फोटो में, तो वही अउ आइस हे। अउ ये हरे मोर बड़े वाले बड़ी मम्मी, अउ दीदी, पूजा दीदी, अंजू दीदी। अउ ये हरे बड़े वाले बड़े पापा, अउ फूफा हरे ओहा, अउ बड़ी मम्मी, बड़ी मम्मी, बड़े पापा। अउ ये हरे भाई मन हरे, अमन भाई हरे। ये अजय, कृष्णा। अउ ये हरे मोर मामा अउ मामी। अउ ये हरे बीना, अउ ये मौसी हरे, वो प्रिया हरे, ये भी मौसी हरे। अउ मौसा खिंचाए रहिस हे। अउ ये मन ह भाभी के फैमिली वाले हरे मोर। अउ ये हरे मोर दीदी सृष्टि दीदी अउ जीजा। बड़े मामा, मामी, कोंगिया वाला हमार मामा खुश कर देथे जहाँ भी जाथे। मौसा, मौसी, बड़े मामा, बड़े मामी, अरुण, केशव, मौसा हे, मौसी हे, बड़े मामी हे, और ये हमर संगवारी हे। सबो संगवारी हरे मन ह, तो संगवारी मन संग भी फोटो ये खिंचात हन। बारी बारी से सब एक साथ आए हुए हे और अच्छा लगिस, सब संगवारी मन आइस हे ये हमर सगाई में। एमन कोन हरे? सब संगवारी हरे। हाँ। अभी मैं बहुत झन ला नहीं जानों संगवारी हो, तेकर सेती मन संगवारी हरे, मन हा यूट्यूबर। हाँ। राहुल भाई, और ये मन भी जो है संगवारी हरे। हाँ। नरेश भाई, भीषम भाई। ये सीएम मानिकपुरी भाई, आदित्य भाई हमर। और ये जो है हमर भाभी के फैमिली हरे, सबो झन मन ह। मोर जेठानी फैमिली वाले हरे, पूरा ओकर मइके वाले। ये हरे रानी नाम हे ओकर। अब फोटो शूट खत्म हो जही संगवारी हो, थोड़ा देर में हो जही। केशव हरे, एहा अरुण हरे, अउ एहा गणेश हरे, सबो झन देवर हरे मोर। अउ ये गाँव के हमर काकी काका हे। अब फोटो शूट खत्म होके हमर क्लोजअप स्टार्ट होवत हे। क्लोजअप में बहुत मजा आ रहिस हे खिंचवाए में। कैसे है, कैसे फोटो खिंचवात रहे हस? जल्दी खिंचाओ, जल्दी खिंचाओ, चलो खाना खाना है। हाँ, खाना खा चुके रहे हस। खा चुके रहे का? खा चुके रहे हस। तो घर जाना है, जल्दी खिंचाओ, ऐसे कहेगा? हाँ, घर जाना है, जल्दी खिंचाओ कहत रहे हो। अच्छा अच्छा पोज बताए रहिस ना फोटो शूट वाले हा। पसंद आए रहिस तोला? हाँ, मस्त गोल घुमावत हे ओदे, लेकिन कैसे उल्टा पुल्टा गोल घुमा दे रहिस मोला। होथे, कैसे करबे? हाँ, तो ते बतातेस नहीं, सीधा घूम नहीं देतेस। ठीक है ना, एती घुमा चाहे ओती घुमा, से के हो गे ना, फोटो तो खींचना रहिस हे। हाँ। हो गया। एती घूमो चाहे ओती घूमो, काकर संग शादी होतिस, तोरे संग तो होतिस के। वहाँ दे भारी एकदम मुचुर मुचुर चालू हो गे। तो संगवारी हो, मैं कैसे दिखत हों अउ कैसने, मतलब कौन से पोज आप मन ला अच्छा लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। कैसे है, मोला देखत रहेस कि नहीं, ऐसने फोटो खिंचवात रहे होता? देखत रहेन, तबे त फोटो खिंचात रहेन। नहीं, नहीं, मोला देखत, मोर तो अकेला फोटो शूट होता अभी। देखत रहेन। हाँ, देखत बढ़िया रहेन। देवत रहे पोज, बस मस्त। बढ़िया देत रहे। तोर फेवरेट वाला पोज का हरे, मोला मालूम है, अभी आही हो। आही ना, आही, थोड़ा धीरज रखो, आएगा जरूर। हाँ। सबसे ज्यादा पसंद आथे ओला। वही फोटो बार बार देखथे एकदम। कैसे पसंद है सगाई के फोटो? मोला बहुत पसंद है। मोला सगाई के ना अपन जो वीडियो शूटिंग होए है ना, तेन बहुत अच्छा लगथे, बहुत पसंद है। मैं तो दसों बीसों बार देख डरे हों संगवारी हो। अपन सगाई ल देखे में बड़ा मजा आथे मोला, बार बार देखत ये आगे चश्मा वाला हीरोइन। हाँ, चश्मा में देख ना क्या दिखत हों ना एकदम। हीरोइन जैसे। दिखत हों कि नहीं बता ना। अच्छा तो लगत रहे। बस अच्छा लगत हों। बहुत अच्छा लगत रहे। बस बहुत अच्छा लगत हों। बहुत, बहुत, बहुत अच्छा लगत रहे। हाँ, बस। हाँ, यही यही सुनना चाहत रहे हूँ, कान तरस गे रहिस इस चीज ला सुने बर। शादी के बाद पहली बार ते मोर तारीफ करत हस। अउ शादी से पहली इतना तारीफ करे संगवारी हो, शादी के बाद तारीफे करना बंद कर दे हे। तारीफ करथन भाई समय समय में। तो हमर मन के अब ये क्लोजअप भी जो है ख़त्म होने वाला है और सगाई के वीडियो आप मन ला कैसे लगिस जरूर हमन ला कमेंट करके बताहो। अच्छा लगिस होही तो ज़्यादा ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू, अच्छा अच्छा कमेंट करहू।